तमे एमितिया गायक हाँ बोले गोधी मुहा को गोधी कहबी केते गोधी मुहा पार्टी फिटियोनी चारि राति पेंडाल लाई काली अछि पर दिन अछि अपुर दिन अछि आसुन केते दुध लागिवो आस कहिबा कथा एरे सो सो होई जी भादिया काढी जेते बेले चतुर्मासिया समय हेथिबो अभिनय सारे पानी गधिकी देखिଛ बिलरे धान मुळिଛ कि तळी रहिଛ बिलु को गला वाले पानी गधि कोन करियो गातुरु बाहर की बोले सो सो होई जी भादिया काढी ए तो फुकार को मारू थाई कि सते सागर रोइनी केते अच्छा बिलर माटी की देखि सागर रोइले भल फसल हबो फुटी की खाइबो कहिबार कथा टिके रहबो अरे अरे कोन कहिबो या आउ केनु हबो बाली परा ठिया हाइची रावण को काखरे जाकी बुलिबो रावण महाज्ञानी महापंडित होई पारे गोटे मर्कट ताकू काखरे धरकी बुलिला नाही काखरे धरकी सपत सागर स्नान कला होय तुमको प्रश्न पचारिली आजी दुर्योधन जानू भग्न करछि भीम नाही तमे पा निजे कहिलो सत्य जुगर हाड़े रे जीवन थिला बेस सत्य पर को जुग आइला त्रेतया पर को जुग आइला मु तुमको द्वापर जुगर कथा पचारिछि तमे को हाड़े रे जीवन थिला दुर्योधन हाड़े रे जीवन थिला तमे पा बड़ गायक महाभारत बही आनी आस कोठे दुर्योधन हाड़े रे जीवन थिला भीम बाड़ेला जा दुर्योधन मला कहले खाली चापड़ा तुमको दरकार चापड़ा गालुआ गायक को चापड़ा दरकार ए तू हां तुम जानि छ हाड़े रे जीवन थला दुर्योधन रो कहले हेति पई कवि लिखिले तम कहबा नाही हां फ्रॉड तम संगे तो सहज केही बात लागंदिनी काहे की तमे टिके नक ठकिया गायक पैसा ना भग लोभर पळि आउछ गायक हां तुमको किमितिया कथा कहबी बोले अरे अरे चंपेई नली मो संगरे करछु कली पुनी सत्य जुगरे हाड़े जीवन थिला द्वापर रे मांसरे जीवन थिला एबे तमरो कोथरे जीवन अछि हां रक्ते रे तमे ज्ञान न जानि न बोले काली कामुड़ीबू ए तो ब्रह्मा ठारू बर पाइचु सते बड़ गायक को आनी मुझे केते दिन है छड़ा है बादहना तो है संगे भल जगह को लेकिन जीवा भला पुराण शास्त्र शुणिया लोक आमु कौन बुझे कि जीवे शिखे कि जीवे तमे जो शिक्षा शिखल तुम शिक्षा को घर रखिथब तुम शिक्षा को हसुच भल हसुच दंड पानी तुम हाँ तुम दंड पानी बहु पुराणा हसुच तुम शिक्षा को तुम घर रखिथब से कवि कहले बोले अरे अरे ब्रज का बता मारी हो जाए ब्रजर का
ଥାପଡ଼ା ମାଇଲେ ବରଦ କେବେ ମରିବ କଦାପି ନୁହେଁ କେମିତି ମରିବ କେମିତି ତମେ ଯେମିତି ଏବେ ନର ଲୋକ କୁକୁଡ଼ାକୁ ଆଣୁଛ ବେକୁଟାକୁ ମୋଡ଼ିଦେଲ ଗରମ ପାଣି ବୁଡ଼େଇଦେଲ ତା ଚମଡ଼ା ସରୁ ଉପାଡ଼ିଦେଲ ଖାଇଲ ସେଇଟା ନୁହଁ ୟାକୁ ବେକ ମୋଡ଼ିଲେ ବି ଇଏ ମରିବନି କେମିତି ମରିବ କହିଲେ ଗରମ ପାଣିରେ ବୁଡ଼ାଇ ମାଇଲେ ମରିଯିବ ପିଣ୍ଡୁରୁ ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିଯିବ ଆଜି ହେ ମୁଁ ଯଦି ଚାରି କନ୍ୟା ମୋର ମନ ନଥିଲା ମୁଁ ଯଦି ଗାଇଲି ଯୋଡ଼େ କନ୍ୟା ମୁଁ କହିଲି ଗାଇକି ଯାଇଥିଲି ଆଉ ଯୋଡ଼େ କନ୍ୟା ଗାଇଲି ତମେ ଆଇଲ ପରା ବଡ଼ ଭାଇ ତମେ ଚାରି କନ୍ୟା ଠୁ ଆଉ କଣ ଗାଇଲ ହେଇଟି ଯୋଉ କହନ୍ତିନି ଆପେଲ ଦେଖିଲେ ସୁନ୍ଦର ଆପେଲ ଦେଖିଲେ ସୁନ୍ଦର ଖାଇଲେ ମିଠା କେତେବେଳେ ତା ମଞ୍ଜିଟାକୁ ଢୋକିବନି ମନେ ରଖିଥା ସେଇଥିପାଇଁ କହିଲେ ଗରମ ପାଣିରେ ବୁଡ଼ାଇ ମାଇଲେ ପ୍ରାଣ ବାୟୁ ଉଡ଼ିଯିବ କି ସତେ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ପାଖରେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଥିଲେ ନାଇଁ ପୁରାଣ ହଉଛି ଏଇଆ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ପାଖରେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଥିଲେ ପିତା ସତ୍ୟ ପାଳିକି ରାମଚନ୍ଦ୍ର ବନକୁ ଗଲେ ବନସ୍ତରେ ଲଙ୍କାଧୀଶ୍ୱର ରାବଣ ସୀତାଙ୍କୁ ଚୋରି କରିକି ନେଇଗଲା ଯେତେବେଳେ ନେଇଗଲା ହେଇଠି ରାମଚନ୍ଦ୍ର ଖୋଜି ଖୋଜି ଗଲେ ଖୋଜି ଖୋଜି ଯିବା ଭିତରେ ଆଜ୍ଞା ବିଭୀଷଣ ଆସିକି ଶରଣ ପଶିଲେ କାହାକରେ ରାମଙ୍କ ପାଖରେ ରାବଣର ଅନେକ ଭାଇକି ମାଇଲେ ପୁତ୍ରକୁ ମାଇଲେ ମର୍ଯ୍ୟାଦା ପୁରୁଷ ରାମଚନ୍ଦ୍ର ଲକ୍ଷ୍ମଣ ବିଭୀଷଣ କପଟ କଲେ ସେଇଥିପାଇଁ ରାବଣ ଦିନେ କହିଲା ବିଭୀଷଣକୁ କହିଲେ ବିଭୀଷଣ ପରି ଭାଇ ଯଦି ମୋର ପାଖରେ ରହିଥାନ୍ତା ତମେ ଗୋଟିଏ ରାମ ହେଲେ ମୋର ଗୋଟିଏ ବାଳ କି ବଙ୍କା କରନ୍ତା ତମକୁ ଜ୍ଞାନ ଜଣା ଶାସ୍ତ୍ର ଜଣା କିନ୍ତୁ ତମକୁ ଜଣା ନାହିଁ କିଛି କାହିଁକି ଅଭିନସାରେ ପଚାରୁନ ତାଙ୍କ ନାଁ ହେଲା ଲକ୍ଷ୍ମଣ ମୁଁ ହେଲି ବାଳକୃଷ୍ଣ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ କଣ ହେଲି ରାମ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ରାମ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର କହୁଛନ୍ତି ଲକ୍ଷ୍ମଣ ଲକ୍ଷ୍ମଣ ରେ କାହିଁ ଛାଡ଼ି ଯାଉ ରାମ ରାଇଜ ଲକ୍ଷ୍ମଣ ରେ କାହିଁ ଛାଡ଼ି ଯାଉ ରାମ ରାଇଜ ତମେ କହିଲ ବାପିର ଆଉ ମନ ପଡୁନି ସେ କୋଉଠି ପ୍ଲଟ ଛାଡିଛି ରାମ କୋଉଠି ଜିନିଷ ଛାଡି ଦେଇକି ଯାଇଛି ଯେ ତେମେ ବି ଜାଣିପାଇଲନି ତମେ କହିଲ ରେ ବାଉଳା ରେ ବାଉଳା ରେ ବାଉଳା ଯେତେବେଳେ ଯିବ ଏ ବାଉଳା ରେ ବାଉଳା ଯେତେବେଳେ ଯିବ ବେଡ଼ି ଜାମ ଗଣ ବାନ୍ଧିରେ ଦେବେ ନାନା ପରା ଭବରେ ବାଉଳା ଗାଇଲେ ପଦେ ଆମେ ହେଲୁ ବାଉଳା ସିଏ କଣ ସିଏ କାହାକୁ ଛାଡି ଗାଇଲେ ଆରେ ଜୀବନ ସଙ୍ଗିନୀ ପ୍ରାଣ ସୁହାଗିନୀ ଭାରି ଜାତ ଦେହ ଧାରେ ଭାରି ଜାତ ଦେହ ଆରେ ତୁମଲେ ସେ ମଲେ ତୁମଲେ ଭାରି ଯା ହୋଇ ବଦୋड़ा
जीवन संगिनी प्रेम सुहागिनी भारी जा तो देह अधा रामचंद्र को पाखरे तमे जीव बोली स्वतंत्र तम स्त्री की छाड़ी के आइले तम कथा कहनी रामायण कथा कहछ तमे पुराण करिवो आ मु पुराण करि पारबिनी सुन बसा घरे बड़ भाई डेरी वस्त्र बाण दुर्योधन केमिति मला आज्ञा महाभारत युद्ध समस्त मरी जाइछंती दुर्योधन पांडवंक डर रे व्यास सरोवर लुचिकी अछि कहि परिबा ता कथा दुर्योधन तो व्यास सरोवर रे पड़िथला लुचिकी तापर आउ के व्यास सरोवर रे पड़िथला लुचिकी कहि परियो कहि परियनी सुन दुर्योधन केमिति मला व्यास सरोवर रु लुचिची दुर्योधन भीम तीन रड़ी हाथ डाकिला भीमर डाक संभाली पारानी दुर्योधन बाहर की आईला युद्ध है युद्ध भितर भीम दुर्योधन युद्ध लगी भगवान कृष्ण भीम को ठारिदेले जानू को बाड़े की भांगी जिते ठारिदेले आज्ञा भीम जानू को बाड़े की भांगीदेला जिते भांगीदेला दुर्योधन पड़ी युद्ध भूमि व्यास सरोवर कूल कहला रे भीम तू जानूटा को बाड़े की भांगी देलु सत तू जा कथारे मो जानूटा को बाड़े की भांगिलु मु मरी पारिबिनी ताकू न देखिला पर्यंत मु मरी पारिबी दुर्योधन कहला तू जहा कथारे पड़ी कि मते बाड़े की भांगी तू जानू ताकू टिके डाकुनु से कपटिया लंपटिया को सेइति पई दुर्योधन कहला कपटिया लंपटिया तुम्हें गोपी माड़खिया भाव विनोदिया गिरिधारी हाँ कपटिया लंपटिया तुम्हें गोपी माड़खिया भाव विनोदिया गिरिधारी राय की चोराई तुम्हें गोपी की कंदाई तुम्हें बसी अच्छा भलो लोक परी हे हरि भूत प्रेम कल राधिका सुंदर चंद्रसेना पलाइला सुखे डरी चंद्रसेना पलाइला देखी डरी कपटिया गोटे डाक आज्ञा भीम डाकिदेला भगवान कृष्ण को अच्छा डाकिदेला जते बेले कृष्ण को दुर्योधन देखिला कहला हे रे कालिया कृष्ण कौन नहीं अभिनय सारे यार मन दियो मु कौन नहीं हां कहला दुर्योधन ए कौन नहीं केड़े माया कलु रे काहे की तो माया को केही बुझी पारिबेनी नहीं नहीं एले कौन नहीं मोरा भूल कोन कह मते कह मोर जदि भूल कहि पारबी ताहले मु मरिबी हां हां कहला तम ना हला कौन नहीं कला कृष्ण हां गोविंद तम ना हला गोविंद तमे संसार हेलो बड़
हे कृष्ण ହଁ ତମ ନାଁ ଗୋବିନ୍ଦ ହେଲେ ମୋ ନାଁ ମାନ ମୋ ଗୋବିନ୍ଦ। ନାଁ ମାନ ଗୋବିନ୍ଦ ପୁରାଣରେ ଲେଖା ନାହିଁ, ଏରା ଟିକେ ଦେଖିକି ଆସିବ। ଅଛି ଅଛି। ମହାଭାରତ ହଉ ହଉ ମହାଭାରତ ଦେଖିକି ଆସିବ, ନହେଲେ କେଞ୍ଚୁଆ ଭଳିଆ ଗୁନ୍ଥି ଦେବି, କଣ୍ଟା ଭଳିଆ ଟାଣିଦେବି, ଜାଣିଛଟି? ହଁ ବୋଲା ହେ କୃଷ୍ଣ, ହଁ ତୋ ନାଁ କୃଷ୍ଣ ହେଲେ ମୋ ନାଁ ହଉଛି ମାନ ଗୋବିନ୍ଦ। ଗୋବିନ୍ଦ ତୁ ଅନନ୍ତ ଶୈଳ ଉପରେ ବାସ କରୁଛୁ, ନାଭି କମଳରୁ ପଦ୍ମ ଜାତ କରୁଛୁ, ପଦ୍ମରୁ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ଯେ କି ବ୍ରହ୍ମା ବାହାରୁଛନ୍ତି, ମୁଁ ଚାଲିଲେ ପଦ୍ମ ଫୁଟୁଛି ନାଇଁ। ଆରେ ମୁଁ କୋଉଥିରେ ବୀର ନୁହଁ କିରେ, ମତେ କପଟ କରିକି ମାରିଦେଲୁ। ହଇଲେ ଯଦି ମତେ କପଟ କରିକି ମାରିଲେ ଭୀମ ମତେ ମାରି ପାରିବନି। ହଁ ସେଇଥିପାଇଁ ଗୋଟିଏ ପଦ ଲେଖିଲେ, କଣ ବୋଲେ ଦେଖାଅ